सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। एतावानस्य महिमातो जाजाश्च पूरुकः। पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। त्रिपादोर्ध्वा उदित् पूरुकः पादोऽस्येह भवत् पुनः। ततो विक्रम विक्राम शासनानशने हवे। हस्तोपद प्रार्थयेत। ॐ आदो देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनकौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवतपुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं, श्रीकृष्णलीलामृतं। पादनमस्कारं समर्पयामि। ॐ व्यासाय नमः, शुकदेवाय नमः। पादपाद्यं हस्तयोरर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। तीर्थ करो। ॐ त्वां गन्धर्वाय गणस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः अमोघदे सोमो राजा विद्वान् क्षमादमुच्यत। पुष्पमाला पाओ। ॐ ओषधीः प्रतिमोदध्वं पशुपतीः प्रसूवरि अश्वा इव सैद्वरिभिरुदः पार्युष्णवः। प्रणाम करो, मत्था टेको। ॐ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो मे ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्रे येन त्वया भारततैलपूर्णा प्रज्वलितो ज्ञानमयप्रदीपः। पादनमस्कारं समर्पयामि। ॐ श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ज्वालामालिन्यै नमः। रत्नेश्वर्यै नमः। पादपाद्यं हस्तयोरर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि। एष गन्धः इमे अक्षताः इमानि पुष्पाणि समर्पयामि। हरि ओम्। ओमिदगुं हविः प्रयणनं मे अस्तु दशभिरगुं सर्वगणगुं सुस्तये आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्नभयसनि अग्निः प्रजा बहुला मे करोद्भन्नोपयोरेतु अस्मासु दत्। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति धाम, यही हरि धाम, यही हरि धाम, यही हरि धाम, यही, यही जग मंगल की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी है, दुख हरनी है, सुख करनी है, दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, प्रभु महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, उमापति महादेव की। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईयां चाननियां। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईयां चाननियां। इक बारी दर्श दिखा श्यामा, मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे बिच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। आके भोग लगा श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। आके भोग लगा श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। गली वाले आ श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। हत्थ मेरे बिच बंसरी सोहे हो, बंसरी सोहे, बंसरी सोहे। हत्थ मेरे बिच बंसरी सोहे हो, बंसरी सोहे, बंसरी सोहे। मिट्ठी मिट्ठी तान सुना श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। मिट्ठी मिट्ठी तान सुना श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। रातां हो गईयां चांदनियां, रातां हो गईयां चांदनियां। रातां हो गईयां चांदनियां, रातां हो गईयां चांदनियां। सानू दर्श दिखा श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। इक बारी फेरा पा श्यामा, रातां हो गईयां चांदनियां। साडी गली वाले आ श्यामा, रातां हो गईयां चांदनियां, रातां हो गईयां चांदनियां। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्ध्वारेभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण की जय। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरांवाली दा। बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम। राक्षसें दे घर जन्म लेइयै दुनिया गी दस्सी ओड़ेआ कि भगवान दा भजन करना चाहिदा। 5 साल दी आयु बिच भगवान पाई लेआ। खानदान भी कुछ होंदा भाई, लोक खानदान ऐवें थोड़े दिखदे, खानदान दा बड़ा असर होंदा। जेह्ड़े खानदानी लोक होंदे, उ'नेंगी शर्म होंदी, ओह् शर्मा बिच भी अच्छे कर्म करदे, ते कंजरें गी कोई परवाह नहीं होंदी। कंजर जेह्ड़े न, उं'दे लेई कोई बेइज्जती होई गेई तां कोई नहीं, ते खानदानी इस करियै दे। उस प्रहलाद दे घर पुत्तर विरोचन होया। दिक्खो किन्ना दानी ही। उन्न सोचेआ, मेरा प्यो भगत ते मी जे खरे कम्म नहीं कीते ते अपने प्यो गी नरका च ले। मैं पैह्ले तुसेंगी दस्सेआ कि भागवत दे पैह्ले श्लोक च लिखे दा ऐ कि जिस मौके बंदे दे मन बिच एह् संकल्प आंदा ना कि मेरे कोल समां होग ते पैसे होग ते इक बारी मी भागवत कथा करवानी, उस्सा दिना कोलू ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पे। और स्वर्ग दे बिच जाइयै नचदे, खुशियां मनांदे, देवतें कन्नै बेहियै ओह् अमृत पान करदे। तुसेंगी कथा मिला दी, पितरें गी अमृत मिला दा ऐ। और पितर खुश होंदे, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई जिले सपुत्तर जम्मे न जेह्ड़े सत्कर्म करदे। ते जे कोई होवे टिक्कड़ बोच, बस खाना, सौना, रोना, ते पितर भी ढामां मारी मारियै रोंदे, ते कुत्थूं तूं नलायक जम्मी पेआ साढ़े घरै च, हैं? जिसले तुस अच्छा कर्म करदे ओ, सत्संग च बौंह्दे ओ, उस मौके पितर खुश होंदे, देवता खुश होंदे कि तुस साढ़े कोलू चंगे ओ जेह्ड़े सत्संग बिच बैठे दे ओ, रब रब करा दे ओ। तारीफ करदे देवता बी। ते जिसले कोई भैड़े कर्म करदा ते पितर बी रोंदे, देवता बी आखदे, "तुगी भगवान ने मनुक्ख की बनाया, तुगी ते जानवर बनाना चाहिदा हा परमात्मा। तेरे कोल ते मनुक्खें आह्ले कर्म गै नहीं।" कैसी माया भगवान दी, बंदे गी सदाई बनाए दा। मरदे दम धड़ी बंदे गी होश गै नहीं औन देआ दी एह् माया। इन्ना नशा इस माया दा कि बंदे गी होश गै नहीं आवा दी, बंदे गी चेता गै भुल्ली गेदा कि में खरे इत्थूं जाना गै ऐ, दुनिया छोड़ियै। पर इन्ना नहीं होश आवा दी कि मेरे कोल पैह्ले नहीं रेह् ते मिगी कु'न इत्थै रौह्न देआ। सोचो पैह्ले, जे मेरे पैह्ले नहीं इत्थै रेह् ते मिगी कु'न रौह्न देग? ते मेरे कन्नै ते मेरा शरीर भी नहीं जाना ऐ। एह् शरीर भी तुसेंगी भगवान ने गिफ्ट ऐ दित्ते दा, उन्न खोही लैना थुआढ़े कोल। एह् शरीर थुआढ़ा नहीं ऐ, मत एह्दा भी अभिमान करो। जे थुआढ़ा होंदा ते तुस बुड्ढा कैह्ली होन दिंदे इसी? इसी मरन की दिंदे? एह् थुआढ़ा नहीं ऐ। एह् शरीर थोड़े समें लेई परमात्मा ने भजन करने लेई दित्ते दा। भजन कर मालक। जे भजन नहीं कीता ते तू दुनिया च कक्ख भी नहीं कीते दा, मूर्खा, अग्गें जमदूतें दे त्रप्पड़ खागा जाई। ते जमदूतें दे त्रप्पड़ ऐसे न, आन मिलो सज्जना, 100 मारदे ते इक गिनदे। फिर बंदा उत्थै कल्ले रोंदा ऐ, सोचदा सब कुछ मेरे कोल ऐ, पर मैं कक्ख नहीं कीता। कोरा आई गेआ, सब कुछ ऐ। महाराज जी, थुआढ़ा कमाए दा पैसा थुआढ़े कन्नै नहीं जाना, गेटा सिद्धा भी चली जाए ते मुबारक ऐ। थुआढ़ा कमाए दा पैसा गेटा सिद्धा भी नहीं जाना, सच में आखा। पर थुआढ़े कमाए दे पैसे कन्नै कोई इ'यै लेआ पुन्न करगे ते झाली च भी नहीं सड़ना, ओह् कन्नै चली जाना। पक्की गल्ल ऐ, कर्म कन्नै जंदा। तां जेह्ड़े स्याने लोक न, ओह् धन कट्ठा करदे, उस धन कन्नै पुन्न कट्ठे करदे। उ'नेंगी पता पुन्न गै अग्गें पैसे बनने न, एह्कड़े पैसे ते इत्थै रेही जाने। ते जेह्ड़े अज्ञानी मूर्ख न, ओह् जोड़ी जोड़ी रक्खी जंदे। बस जेह्ड़ा जोड़ी ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ओह् लेई। कुछ इस धन कन्नै पुन्न करो, अच्छे कर्म करो। जिस बंदे ने अच्छे कर्म कीते दे न, मालक दा भजन कीते दा, उसी दुनिया च कोई डर नहीं ऐ मरने दा, क्योंकि उन्नै त्यारी कीती दी ऐ। मरने कोलू ओह् बंदा डरदा जेह्ड़ा पापी बंदा होवे। उसी पता ऐ कि मेरी त्यारी कोई नहीं ऐ, ना जिन्न अच्छे कर्म कीते दे, ना भजन कीते दे, उन्न ते डरना भाई। क्यों डरना उन्न? उसी पता ऐ मेरी त्यारी कोई नहीं। पर कबीर जैसे साधु केह् आखा दे, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" कबीर आखदा कि जिस मरने कोलू दुनिया डरा दी ऐ, ओह् मरना मेरे लेई स्वर्ग ऐ। क्यों? त्यारी कीती दी ना, अच्छे कर्म कीते दे, नाम जपे दा। तो मैं सना दा हा कि दिक्खो खानदान केह् ऐ। प्रहलाद दा पुत्तर विरोचन इन्ना दानी ही, इन्ना दानी ही कि महाराज जी इन्नी दान करदा हा, ओह्दे दान गी दिक्खियै स्वर्ग दे राजे इंद्र गी डरी गेआ ते मेरी कुर्सी एह् निं मल्ली लै। वैसे बी कुर्सी आह्ले गी बड़ा डर लगदा, कुर्सी चीज गै ऐसी। इंद्र गी डर पेई गेआ कि राक्षस होइयै कुतै इंद्र निं बनी जा, इन्ने दान करा दा, इन्ने पुन्न करा दा, कुतै मेरी कुर्सी निं मल्ली लै। पिच्छे जे हून जित्थै में सतवाह् करा दा हा ते उत्थै शैह्रा च हे ते लोक ज्यादा कुर्सियें पर बौंह्दे हे। तुस खरे ओ भई, तंदरुस्त ओ जेह्ड़े ख'ल्ल बैठे दे ओ। में आखेआ तुस कम्म ते तुस ते खैर सारे भुञां बौह्ने आह्ले ओ, तुसें ते डर गै कोई निं, तुसें ते डिग्गना गै निं। डिग्गदा उ'ऐ जेह्ड़ा उप्पर टंगोए दा होऐ। तुसें कुत्थै डिग्गियै जाना? डिग्गग कोई मेरे जेहा बंदा जेह्ड़ा उप्पर टंगोए दा। हमेशा ओह् डिगदा जेह्ड़ा उप्पर होग, जेह्ड़ा अग्गें गै ख'ल्ल, उन्नै कुत्थै डिग्गना? इंद्र गी डर पेई गेआ, क्योंकि सुर्गा राजा हा, सोचा दे बंदा राक्षस होइयै इन्ना दान करा दा, कुतै मेरी कुर्सी निं चली जाए। बल्ला बल्ला। तिन्न गै मावां न, जां दानी बंदे दी मां, जां भगत बंदे दी मां, ते जां शूरवीर बंदे दी मां। जननी जने तो भक्त जन क्या दाता शूरवीर, नहीं तो जननी बांझ रहे काहे गुआए नीर। मां, उस मां दा गै नां साढ़े शास्त्रें पुराणें च, जिस मां ने तिन्न पुत्तर जम्मे दे न, जां दान करने आह्ला, जां शूरवीर, जां कोई संत भगत बंदा। बाकी आह्ले ते इ'यां कुत्ते बिल्ले जम्मने कन्नै केह् होना? खाना पीना सौना, ओह्दा केह् फायदा? शास्त्र केह् आखदा ऐ? शास्त्र दी गल्ल करो। शास्त्र कोलू बड्डा कोई गुरु निं ऐ। मैं सना दा हा, उस समें प्रहलाद दा पुत्तर विरोचन, प्रहलाद ने भगवान गी पाया ते पुत्तरा ने सोचेआ, कुतै खानदान गी दाग निं लाना मी। मैं दानी बड़ा हा, इन्ना दानी ही, ओह्दे दान दी चर्चा सारे लोकें च होन लगी पेई। जेह्ड़ा अच्छे कर्म करदा, ओह्दी चर्चा हर जगह होंदी ऐ। छड़ी इत्थै निं होंदी, ओह्दी देवी देवता बी चर्चा करा दे होंदे। अच्छे कर्म करो, थोड़ा जेहा जिंदगी ऐ, इन्ने सैल कर्म करो, टौरा दे दुनिया च जाओ, मूंह छपालने आह्ली केह्ड़ी गल्ल? ते कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। दो चीजां व्यर्थ जंदियां। साढ़े शास्त्र आखदे, इक बुज्झी दी अग्नि च आहुति व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते कदें आहुति निं देनी, ओह् देवतें कोल निं पुजदी। ते इक कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा, ओह् अच्छी जगह निं लगदा, ओह् फिर कामें कुत्तें खाना होंदा। दान ऐ ते पुन्न करो। मी एह् पक्का तजर्बा लाया ऐ, शास्त्र च लिखे दा, पर मी अक्खें दिक्खेआ ऐ। साढ़े इत्थै परमंडल इक बुड्ढी ही, ओह् मंगदी ही। परमंडल मैं सतवाह् करदा ना, ओह् बुड्ढी मंगदी ही पैसे। चौदेआ मस्सेआ मेला लगदा हा ना, ते उस बुड्ढी ने मंगी, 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 मंगी 7 लक्ख रपेआ किट्ठा कीते दा। ते इक तोड़ा ठीपे मंगी, मंगी। महाराज जी, मंगी-मंगियै 7 लक्ख कट्ठा कीते दा, इक तोड़ा ठीपे, पर कर्में च सुख नहीं ऐ। जिदे कर्में च सुख नहीं, उसी नहीं लभदे महाराज जी। सकल पदारथ है जग माही, कर्महीन नर पावत नाही। मैं सना दा हा कि जिस दिन ओह् बुड्ढी मरी ते मेरा उत्थै सतवाह् चला दा। बुड्ढी मरी गेई, कोई नहीं बुड्ढी दा अंदर। हून जिदा है गै कोई नहीं ते ओह्दी तलाशी कु'न करनी? जिसलै मुश्क पेई अंदर ते सारे आखन लगे, "बुड्ढी मरी गेई, बुड्ढी मरी गेई।" हून कु'न कड्ढे बुड्ढी गी बाहर? इन्ने धड़ी पुलिस आई गेई, थानेदार आई गेआ। जिसलै अंदरा बुड्ढी दे कमरा साफ कीता ते 7 लक्ख रपेआ निकलेआ, जेह्ड़ा मंगियै कट्ठा कीते दा। खाई नहीं सकदी, मंगदी रेही। तोड़ा ठीपे दा। ते जे उस बुड्ढी ने 7 लक्ख कन्नै कोई कादसी मोखी दी होंदी, कोई पुन्नेआ मोखी दी होंदी, कोई तीर्थें उप्पर न्हाती दी होंदी, कोई मंदर बनाई दी होंदी, ते बुड्ढी अमर होई जंदी। पर बुड्ढी ने मंगी-मंगियै पैसा कट्ठा कीते दा हा, ओह् पैसा सरकार दे खाते च चली गेआ। बुड्ढी होर सीताराम, रेही गे मंगदे। लिखे दा कंजूस। ब्राह्मण बनियै ते महाराज जी, राक्षस वेश आखेआ हा भी साधु ब्राह्मण दी बड़ी सेवा करदा हा। जेह्ड़ा बंदा साधु ब्राह्मण दी सेवा करने आह्ला, ओह् दिनों दिन तरक्की करदा महाराज जी। ओह्दी तरक्की कदें रुकी नहीं सकदी, पक्की गल्ल ऐ। और जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी निंदेआ करग, इन्ना दलिद्री होई जाग, इन्ना दलिद्री होई जाग, तुस दिक्खेओ कि इक दिन रुट्टी खाने गी नहीं घर औग। एह् बी चैक कर लैओ। ओह् जेह्ड़ा राजा बरोचन है ना, बेशक राक्षस है, पर साधु ब्राह्मण गी दिक्खियै खुश होई जंदा हा। साढ़े पद्म पुराण च दस्से दा ऐ कि ब्राह्मण मेरा गै रूप ऐ। भगवान आखदा, जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं ते ओह् मिगी प्रणाम करदा। पद्म पुराण। ब्राह्मण भगवान दे मुख चों निकले दा ऐ, अग्नि भगवान दे मुख चों निकली दी ऐ, गौ भगवान दे मुख चों निकली दी ऐ। त्रै पूजनीय ने, अग्ग, ब्राह्मण और गौ। इंदी त्रैने दी उत्पत्ति कुत्थों होई? भगवान दे मुख च। पूजनीय नारायण। भगवान तां आखदे कि ब्राह्मण मेरा रूप ऐ, जिसलै ब्राह्मण गी प्रणाम करो ते मिगी प्रणाम होंदी, जिसलै गौ गी प्रणाम करो ते मिगी प्रणाम होंदी, जिसलै पिप्पल गी प्रणाम करो ते मिगी प्रणाम होंदी, जिसलै तुलसी गी प्रणाम करो ते मिगी प्रणाम होंदी। एह् मेरियां विभूतियां। गंगा गी प्रणाम करो ते मिगी प्रणाम। इंद्र ब्राह्मण बनियै आया। राजे बरोचन ने उस ब्राह्मण दे पैर धोते, आरती कीती, पूजा कीती। ब्राह्मण दा की पैर धोंदे? कि ब्राह्मण दा सज्जा अंगूठा धोने कन्नै गऊ दान करने दा फल प्राप्त होंदा। जिन्ना गऊ दान करने कन्नै पुन्न मिलदा ऐ, इन्ना ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै लब्भी। साढ़े शास्त्र आखदे। पैर धोते, आरती कीती, पूजा कीती, पर ओह् ब्राह्मण नहीं ऐ, ओह् राजा हा इंद्र, छल करने लेई आए। राजे बरोचन ने आखेआ प्रहलाद दे पुत्तर ने, "हे ब्राह्मण देवता, दस्सो, मैं थुआड़ी केह् सेवा करां? तुस ब्राह्मण ओ।" आखन लगा, "राजा, अज्ज मैं तेरे कोलू कुछ मंगन आया, ना ते नहीं करगा?" राजा बरोचन आखन लगा, "ब्राह्मण गी मंगने दी जरूरत गै नहीं होंदी। जे तू मंगन आया ते तू ब्राह्मण असली ऐ गै। असली ब्राह्मण गी मंगने दी लोड़ बी नेईं। जे तू मंगन आया ते तू असली ब्राह्मण होई गै नेईं सकदा, तू ब्राह्मण नकली। दिक्खो, अगले पहचान करी जंदे जेह्ड़े ज्ञानी लोक। पर चलो, फिर बी तू मेरे घर ब्राह्मण बनियै आए दा, पर तू ब्राह्मण होई गै नेईं सकदा, क्योंकि ब्राह्मण ते देने आह्ला होंदा, ब्राह्मण लैने आह्ला थोड़े होंदा। देवता देने आह्ले होंदे, देवता लैने आह्ले थोड़े होंदे। फिर बी तू ब्राह्मण बनियै आया, मंग कुछ। आखन लगा, राजा, मैं सुनेआ कि तू बड़ा दानी ऐ, तेरी चर्चा ते देवलोक बिच देवते बी करा दे, मनुक्ख बी करा दे, सब करा दे। कुछ मंगन आया, देगा? उन्नै आखेआ, बोलो। राजे बरोचन दे घरा कोई साधु ब्राह्मण खाली जाई गै नेईं सकदा, क्योंकि मैं खानदानी आं। जे मैं ब्राह्मण साधु गी खाली भेजना ते मेरे पूर्वज जेह्ड़े न, उ'नें दुखी होई जाना। अच्छा कर्म करो अपने पितरें लेई, कुतै उ'नेंगी कलंक नेईं लग्गी जाए। भैड़े कर्म नेईं करो, कुतै पितर बी ढामां मारी मारी नेईं रोन तुसेंगी, ते कुत्थूं कलंक जम्मी आए दे आं अस। और एह्दे कोलू बड्डा सत्कर्म कोई नेईं जेह्ड़ा एह् होआ दा। एह्दे कोलू बड्डा सत्कर्म कोई नेईं, एह्दे कोलू बड्डा पुन्न कोई नेईं। भागवत कथा कोलू कोई बड्डा पुन्न नेईं ऐ। भगवान ने गीता च आखे दा, "सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूं", और एह् ज्ञान यज्ञ ऐ। नारायण। एह् कोई तुसें पिछले जन्म दे गंगा स्नान कीते दे, दान कीते दे, यज्ञ कीते दे, गवां मनसी दियां, ते तुसेंगी मौका मिलेआ कथा सुनने दा, नेईं ते पापी बंदा कथा नेईं सुनी सकदा। पापी बंदे गी अधिकार गै नेईं ऐ कथा च औने दा। कथा च ओह् औंदा, भागवत विच लिखे दा, जब अनेक जन्मों के पुण्य इकट्ठे होते हैं, फिर बंदे गी भागवत कथा सुनने मिलदी। इक दो पुन्न कन्नै नेईं, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै। कोई करोड़ें जन्में दे पुन्न थुआड़े अग्गे आए न, जरूर तुसें पिछले जन्म च कोई गवां दान कीती दियां न, कोई सुन्ना दान कीते दा, कोई गंगा स्नान कीते दा, कोई साधु सेवा कीती दी, ते अज्ज तुसें मौका मिलेआ कथा बिच बौह्ने दा। ते थुआड़ी बहादरी नेईं, थुआड़ा पुन्न तुसें लेई आया। पुन्न बगैर कथा सुनी नेईं सकदा। बड़े लोकें इद्धरे लंघना, पर इद्धरे ही उन्न मुड़ना जेह्दे उप्पर राम नाम दा ठप्पा लग्गे दा होग। नेईं ते तुस चैक करी लैएओ, तुस जाएओ, जंदे होई कुसै गी आखेओ, "भाई, सतवाह् चला दा, चलो सुनन।" उन्न केह् आखना जे भगवान ने सद्दे दा गै नेईं। इसदा मतलब जेह्ड़े आए दे न, इ'नेंगी बंसी आह्ले ने सद्दे दा। पर कथा बिच आना, रोगी बनियै नेईं औना। कथा बिच आना ते बमार बनियै नेईं औना। कथा बिच आना ते खुशी खुशी आना, भगवान तेरे घर आवा दे। तेरे घर बैठे दे आं। जिन्ना चिर तुस सत्संग च बैठे दे ओ, भगवान दे घर बैठे दे ओ तुस, भगवान दे सामने बैठे दे ओ तुस। थुआड़ा इक इक पल, इक इक घड़ी, इक इक साह परमात्मा दे लेखे लग्गा दा ऐ। जिसलै तुसें घरा पैर पुट्टेआ हा ते थुआड़ी हाजरी चढ़ी गेई ही रजिस्टर दे उप्पर। नारायण। सिर चाहिदा, सिर कट्टियै मिगी दे। दिक्खो, प्रहलाद दा पुत्तर कियै लेआ हा, कि ओह्दे घर पुत्तर कियै लेआ आया राजा बलि, जिन्न भगवान गी दान देइयै नौकर बनाई लेआ। एह् खानदानी होंदी, इसी खानदानी आखदे। आखन लगा, "राजा, मिगी तेरा सिर चाहिदा।" कोई देग सिर? जिसलै उन्नै आखेआ ना, "मिगी तेरा सिर कट्टियै देई ओड़," क्यों? उन्न सोचेआ, जिन्ना दान एह् करा दा, ऐसा निं होऐ मेरी कुर्सी खोही लै। जे एह्दे कोलू बद्ध दान करग ते मेरी कुर्सी चली जानी। ते कुर्सी आह्ले गी बड़ा डर लगदा, बहुत डर लगदा। उस्सा समें उन्न आखेआ, "मुंडी देई ओड़ दान।" महाराज जी, इक बारी ना निं कीती। उन्न आखेआ, "सज्जना, मुंडी ते मी दान तुगी देंग, पर पैह्ले दस्स तू है कौन आ?" क्योंकि ब्राह्मण गी मुंडी मंगने दी लोड़ निं होंदी। ब्राह्मण ते बड़ा दयालु होंदा। मुंडी मंगना ब्राह्मणें दा कम्म निं ऐ। तू ब्राह्मण दे वेश बिच कौन आ, पैह्ले दस्स तू। तू ब्राह्मण होई गै निं सकदा, क्योंकि ब्राह्मण आए, इस करियै मी तुगी मुंडी मंगन आया। उस्सा मौके राजे बरोचन ने तलवार लेई ते अपनी मुंडी कट्टियै इंद्र गी दान करी ओड़ी। महाराज जी, क्या दानी। उस बरोचन दे घर पुत्तर कौन होया? राजा बलि, जेह्ड़ा त्रै लोक दा राजा। अच्छे कर्म जेह्ड़े बुड्ढी बुड्ढा करदे ना, जेह्ड़े मां प्यो अच्छे कर्म करदे, उंदी संतान बड़ी तरक्की करदी। एह् पक्की गल्ल ही। जिनें मावें प्योवें अच्छे कर्म कीते दे ना, उंदे बच्चे बड्डे बड्डे अफसर बनदे नी। एह् मेरा अनुभव ही महाराज जी। उंदे बच्चे कदें नलायक नहीं होई सकदे। नलायक बच्चे उ'नें लोकें दे होंदे जिनें सड़ियां तासां खेली दियां होंदियां। सच्च में आखां, एह् चैक कीते दा मेरा तजर्बा ऐ। जे अपने बच्चें गी तुसें लायक बनाना ते तुसें गी पुन्न करने पौने न। जेह्ड़ा मां प्यो पुन्न करदा, ओह्दे संतान गी ओह् पुन्न मिलदा महाराज। नलायक बच्चे उसलै गै घर औंदे न जिसलै अस पाप करने आं। ओह् पाप गै साढ़े नलायक बच्चे बनियै औंदे, जेह्ड़े दुख देने आह्ले। जे तुस पुन्न करगेओ, ऐसी संतान थुआड़े घर आग जेह्ड़ी तुसें सुख देने आह्ली होग। सच्च में आखां, गलतियां नहीं करेओ। गलतियां बंदे करने कन्नै बड़ा पछताने पौंदा ऐ। गलतियां साढ़ियां होंदियां ना, भोगने पौंदा संतान गी भी ते सानू भी। दिक्खो वंश, उस बरोचन दे घर, उस प्रहलाद दे घर, प्रहलाद दा पोतरा ते बरोचन दा पुत्तर कौन आया? राजा बलि। राक्षस होइयै त्रै लोक दा राजा हा, इस धरती दा भी, स्वर्ग दा भी। महाराज जी, कोई निक्का मुट्टा राजा नहीं ही, जेह्दे घर भगवान मंगन आए, ओह् राजा। सारी दुनिया भगवान कोलू मंगा दी ऐ, पर धन्न आ राजा बलि जी दी ड्योढ़ी पर अज्ज परमात्मा मंगन आए। एह् पुन्न न महाराज जी, एह् बजुर्गें दे पुन्न, एह् खानदानी होंदी। इसी खानदानी आखदे। खानदानी लोक अच्छा कर्म करदे न महाराज जी। उ'नेंगी पता ऐ कि अच्छा कर्म करगे ते साढ़े पूर्वज भी सुखी होगन, साढ़े औने आह्ली पीढ़ी भी सुखी होग। ते गंदे कम्म करगे ते ओह् भी नरका च डिग्गगन, जेह्ड़े अग्गूं औने आह्ले न, ओह् भी कुत्ते बिल्ले गै होग, धूं देने आह्ले। पक्की गल्ल ऐ। पाप बगैरा दुख मिलदा गै नहीं, दुख दिंदा गै सानू पाप ऐ। तां आखदे पैसा कमाना कैह्दे लेई ऐ? जे तुसें उस पैसे कन्नै पुन्न गै नहीं करने ते फिर कमाइयै कुत्थै छोड़ना ओह्? कैह्दे लेई कमा दे ओ फिर? जे थुआड़े कमाए दे पैसे कन्नै थुआड़े कोल कोई पुन्न गै नहीं होआ ते कमाइयै करने केह् ना तुसें? फिर कैह्दे लेई कमाने? ढिड्ड दे कुत्ते बिल्ले भरी लै दे न। नारायण। उस्सा समें महाराज जी राजे बरोचन दे घर राजा बलि पुत्तर बनियै आया। दिक्खो बलि कैसा, सुनो बड़ी सुंदर कथा ऐ, जेह्दे घर भगवान मंगन आए। राजा बलि पिछले जन्म च इक जुआरी, ओह् त्रै लोक दा राजा कि'यां बनेआ, सुनेओ हुन कथा। अमीर कौन होंदा? जेह्ड़ा पुन्न करदा। पुन्न कीते बगैर तुसें गी अमीरी औनी गै नहीं। पुन्न कीते बगैर तुसें सुखी होई गै नहीं सकदे। पुन्न कीते बगैर थुआड़े घरा च खल्लर मुक्की गै नहीं सकदा। एह् जेह्ड़े बजुर्गें पाप कीते दे न, ओह् संतान भोगदी ऐ, पक्की गल्ल ऐ। पुत्तर पोतरें धोड़ी भोगदे न जेह्ड़े बजुर्गें पाप कीते दे हो। बड़ी मुश्कलें पैरे लगदे न बंदे दे। पाप बंदे दे पैरे नहीं लग्गन दिंदा। रब रब करो बस, दिक्खो कि'यां गड्डी चलदी ऐ। रब रब करना छोड़ी ओड़गेओ ते गड्डी उत्थै रुकी जाग जित्थै ऐ। जे जीवन च तरक्की करनी ऐ ते परमात्मा गी कन्नै लेइयै चलो। थुआड़ी मेहनत कन्नै कक्ख नहीं होना जिन्ने धोड़ी थुआड़े उप्पर परमात्मा दी किरपा नहीं होग। मेहनत ते इक मजदूर बड़ी करदा ऐ, सवेरे केही फड़दा, शामी सिद्धा मरी जंदा, शामी 500 रपेआ नहीं लभदा। ते जे थुआड़ी मेहनत कन्नै ओह्दी किरपा होई गेई, तुसें कुछ, इक बंदा ओह् होंदा जेह्ड़ा कुर्सी पर बौंह्दा, शामी लक्खां रपेआ गिनदा ऐ। इक ओह् ऐ जेह्ड़ा कम्म करी करी मरी जा दा, गोहा सुट्टी सुट्टी, शामी 500 रपेआ नहीं लब्भा दा। मेहनत दे कन्नै ओह्दी किरपा बड़ी जरूरी, ओह्दी किरपा भी कन्नै लाओ, ओह्दा आशीर्वाद लाओ। कथां इ'यै सखांदियां न असेंगी। जेह्ड़े साढ़े शास्त्र न, एह् ते बंदे गी जीना सखांदे न। तुसें शास्त्र सुनना छोड़ी ओड़े तां दुखी होई गे, तां दलिद्री होई गे, तां आए आए करा दे ओ। जे तुस कदें कथां सुनो, शास्त्र सुनो, थुआड़े दुख दलिद्र रौह्न गै नेईं। कथा सुनने आह्ले दा दलिद्र खत्म होई जंदा। पुन्न करने आह्ला दलिद्री होंदा गै नेईं। ते जेह्ड़ा भगवान कोलू बेमुख बंदा, उन्न बस 40 साल दी उम्र च गै सोटा फड़ी लैना, आए आए करदे रौह्ना। क्योंकि आए आए करना, फिर राम राम ते खोना निं। राम राम ते ओह्दे कोलू खोना गै नेईं। उस्सा समें राजा बलि पिछले जन्म च जुआरी ही, जुआ खेलदा। त्रै लोक दा राजा कि'यां बनी गेआ? इक दिन जुए च पैसे जित्तियै ना, ते मुट्ठ बंद करियै पैसे मुट्ठा च फड़े दे ते कुसा कंजरी गी देने लेई, रक्खने लेई दिंदा हा। कंजरियें कन्नै जराना हा, जेह्ड़ियां बजारू स्त्रियां। पैसे मुट्ठा च फड़े दे जा दा हा कुसा कंजरी गी देन, ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। मुट्ठा चू पैसे सुड़के ते शिव जी दे मंदर चढ़ी। सुनेओ कि'यां बनेआ त्रै लोक दा राजा। पैसे चाढ़े नहीं ऐ, बदोबदी चढ़ी। शंकर महादेव ने, ते महादेव दे घर जेह्ड़ी चीज पेई जंदी ऐ, ओह् महा बनी जंदी ऐ, ओह् घट्ट रौंह्दी नहीं। जेह्ड़ी शिव जी दे घर चीज आई जानी, ओह् महा लग्गी जाना ओह्दे कन्नै शब्द, ओह् घट्ट नहीं रेही सकदी। मुट्ठा चू पैसे सुड़के, ठेडा लग्गा, पैसे सुड़के शिव जी दे मंदर चढ़ी गे पैसे। आपूं ते गेआ मरी, ओह् पैसे मंदरा च पेई गे। उ'नें पैसें दी कुतै शिव जी दे मंदर च कोई इट्ट लग्गी गेई, कोई सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेई। नारायण, सुना दे ओ, नेईं सुना? आपूं मरी गेआ। मरने दे बाद च जिसलै जमदूत फड़ी उसी धर्मराज दी कचैरी च लेई गे, उत्थै हर बंदे दा लेखा होना, थुआड़ा सारें दा होना। जन्म कोला लेइयै मरने धोड़ी इक इक कर्म थुआड़ा उत्थै जोखेआ जाना। उत्थै गै सेही त्रक्कड़ी ऐ। उत्थै धर्मराज ने त्रक्कड़ी रक्खी दी ऐ थुआड़े कर्म जोखने लेई। इ'यां त्रक्कड़ी च थुआड़े कर्म पाने ना, जे ते पापा आह्ला पलड़ा भारी होआ ते सुट्टो नरका दे बिच। 28 प्रकार दे नरक न भागवत च दस्से दे। ओह् नरक उ'नें लोकें लेई न जि'नें पाप करने न। ओह् नरक कोई इ'यां थोड़े बनाए दे दिक्खने लेई। ओह् उ'नें लोकें लेई बनाए दे जेह्ड़े आखदे कक्ख निं ऐ रब्ब दा नांऽ। और इक कोलू इक भयंकर नरक ऐ, उत्थै कोई निं बचान आंदा। उत्थै फिर कल्ली आत्मा तड़फदी, उत्थै फिर रोंदी, करलांदी, सोचदी, "मी जन्म बर्बाद करी आया।" महाराज जी, जिसले उस जुआरिया गी जमदूत फड़ियै धर्मराज दी कचैरी च लेई गे, धर्मराज ने चित्रगुप्त गी आखिया, "दिक्खां हां, केह् करी आया जुआरी।" बेही खोली, जिसलै बेही दे बिच दिक्खेआ, उन्नै आखेआ, "महाराज, इन्नै ते कोई खरा कम्म नहीं कीते दा, सारी उम्र जुआ गै खेले दा ते गंदे कम्म गै कीते दे, पर महाराज जी, इक कर्म एह्दा लास्ट च होए दा चंगा।" ओह् केह्? एह्दे पैसे कुतै शिव जी दे मंदर पेई गेदे न, ते जिन्ना चिर मंदर धरती पर रौह्ना, इन्ना चिर ओह्दा पुन्न खत्म नहीं होना। जे तुसें कुसै मंदरा च 10 रपेऽ पाई ओड़े दे न, जिन्ना चिर ओह् मंदर धरती पर रौह्ना, थुआढ़ा पुन्न निं खत्म होना। ते मंदर थोड़े धरती परा जाना, थुआढ़ा पुन्न बनी रौह्ना। उस्सा समें महाराज जी, उन्न आखेआ, "इक लास्ट कर्म होए दा, एह्दे पैसे कुतै मंदर पेई गेदे न। उस पैसें दी कोई मंदर इट्ट सीमेंट दी गुत्थी लग्गी गेदी ऐ।" उन्न आखेआ, "फिर जे शिव जी दे मंदर च एह्दे पैसे पेदे ना, ते इसी द'ऊं घड़ियें लेई स्वर्ग दित्ता जाए। बाकी ते एह्दे सड़े पाप न, जेह्ड़ा एह् पुन्न होए दा, एह्दे कन्नै दो घड़ियां स्वर्ग।" दो घड़ियां किन्ने? 48 मिंट। इसी 48 मिंट लेई स्वर्ग दा राजा बनाया जाए, क्योंकि शिव जी दी मंदर च सेवा कीती दी। दो घड़ियां होंदे 48 मिंट। पुच्छेआ, "भई बोल, पापा दी सजा पैह्ले भोगनी ऐ जां पुन्न दी? क्योंकि पुन्न इक्को ऐ तेरा, 48 मिंट लेई तुगी स्वर्ग दा राजा बनाया जाग, बाद च बनना ई जां पैह्ले बनना ई?" आखन लगा, "बाद च ते महाराज सड़े नरक गै नरक न, पैह्ले गै मिगी देई ओड़ो जेह्ड़ा कोई पुन्न ऐ।" उन्न आखेआ, "लेई जाओ इसी स्वर्ग च।" इंद्र गी आखेआ, "48 मिंट तू अग्गें पिच्छें होई जा ते इसी भई राज करन दे थोड़े समें लेई।" महाराज, जिसलै ओह् 48 मिंट लेई कुर्सी पर बैठा, स्वर्ग दी कुर्सी पर, ओह्दी बुद्धि कम्म करी, दमाग कम्म करी। पुन्न करने कन्नै बी दमाग कम्म करदा, पाप करने कन्नै बुद्धि खत्म होई जंदी बंदे दी, सोच गै ओकड़ी खत्म होई जंदी। जिसलै स्वर्गा दी कुर्सी उप्पर ओह् जुआरी बैठा, सोचन लगा, "मी कोई दान कीता नहीं, गलती कन्नै मेरे पैसे शिव जी दे मंदर च पे, अज्ज मिगी इन्ना सुख लब्भा, इड्डी कुर्सी लब्भी ऐ, ते जे मी सच्चे मुच्चे दान करां, ते की नहीं सच्चे मुच्चे दा राजा बनी जां? अजें ते मी ऐवें ऐवें दा राजा आं, जे मी सच्चे मुच्चे दान करां, ते मी सच्चे मुच्चे दा राजा बनी जां।" 48 मिंट मिले दे हे, 48 मिंट दे विच उस जुआरिया ने स्वर्ग विच जिन्नियां कीमती चीजां हां, सब ब्राह्मणें गी दान करी ओड़ियां। ऋषि मुनि सद्दे, सत्त ऋषि सद्दे, सत्ते ऋषियें कुसै गी कल्प वृक्ष दान करी ओड़ेआ, स्वर्ग स्वर्ग होंदा, एह् कल्प वृक्ष स्वर्ग च होंदा। कुसै गी कामधेनु गौ दान करी ओड़ी, जिन्नियां स्वर्ग दे विच चीजां हां, सब दान करी ओड़ियां। सोचन लगा, दान करने कन्नै बंदा सुख पांदा ते अमीर होंदा। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् सदा गरीब रौंह्दा, महाराज जी। एह् गरुड़ पुराण च भी दस्से दा ऐ। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् अमीर होई गै नहीं सकदा, ओह् रौह्ना बेचारा गरीबड़ा गै। और दान करने आह्ला बंदा जिंदगी च तरक्की करदा, महाराज जी। तां मी सना दा तुसेंगी, जे कथा विच औना ते जे 10, 20, 50 रपेऽ दी मूंगफली खाई ओड़दे ओ ते नेईं खाओ ते भगवान दे घर पाई ओड़ो, अग्गें कम्म आओ। मकेरियें गे ते 100 रपेऽ दे गोल गफ्फे खाई ओड़दे ओ तुस मिंट दे विच। जां गलत गल्ल, मिंट च खाई ओड़दे ओ, कुसा लेखे निं ऐ। ओह् मल मूत्र बनी। ते जे उ'ऐ 100 रपेआ तुस कुतै अच्छी जगह लाई ओड़ो ते महाराज जी तुस तरक्की करो। उस्सा समें 48 मिंट मिले स्वर्ग दे विच, 48 मिंट च उन्न स्वर्ग खाली करी ओड़ेआ, सच्चे मुच्चे सब कुछ दान करी ओड़ेआ। इस कथा दे विच सानू एह् शिक्षा मिलदी ऐ इस कथा च कि जिसले बंदे दी घर चलदी होवे, जिसले बंदे दी घर मनोंदी होवे, हर बंदे गी परमात्मा मौका दिंदा घर विच 10-20 साल, उसले ओह्दी घरा च चला दी होंदी ऐ। जिसले थुआड़ी घर विच चलदी ऐ ते उसले कुछ करी लैओ, जे उसले नकम्मे बनियै बेही रेह् ते बुढ़ापे च कक्ख निं होना। जिसलै शरीर रोगी होई जा ना ते सुआह् रोने दे कक्ख निं लब्भना, नेईं ते रोगी बंदे कोल कुतै बेहियै दिक्खेओ कि'यां रोआ दा होंदा बेचारा। इस शरीर गी रोग लग्गने कोलू पैह्ले पुन्न करी लैओ महाराज जी। जिस दिन खट्टा पर पेई गे ना, जिस दिन शरीर रोगी होई जा, 2-3 दिन लोकें केले दे लफाफे लेइयै औने, ओह्दे बाद च कुसै ने लाग्गै निं पौना। 2 दिन रिश्ते औंदे निं, रिश्तेदार केले लेई लेई। जिसलै दिखदे बमारी लंबी होई गेई ते फिर मक्खियां गै रौह्नियां, होर कोई निं लाग्गै रौह्ना। दिक्खी लैओ तुस, चैक करी लैओ, थुआड़े पिंडा च बी होना इ'यै लेआ कोई। में एह् तजर्बा दिक्खे दा ऐ, दो तजर्बे दिक्खे दे में। इक जगह में सत्संग करा दा हा ते उत्थै कन्नै इक बुड्ढा बेचारा बमार हा, ओह्दा लक्का गी खट्टा कन्नै जुड़ियै कीड़े पेई गेदे, मरदा निं हा ओह्। ते जिसलै जुआन हा ना, पग्ग ब'नदा हा ते आखदा, "एह् बी जमीन मेरी, एह् बी जमीन मेरी, एह् बी जमीन मेरी।" ते में आखेआ, "भ्रा, कुसै गी लंघने लेई ते रस्ता रैह्न दे, सब कुछ तेरा। एह् निं पता भी मेरा शरीर बी हैनी।" ते फौड़ां दिक्ख बंदा किन्नियां मारा दा। जेह्ड़े चली गे ना, ओह् जे जमीन कन्नै लेई जंदे ते थुआड़े लेई ते मरला बी निं ही कुतै बचनी। थुआड़ा कक्ख निं ऐ, थुआड़ा राम नाम ऐ। सच्च मी आखा ना, जागो, उठो, आनियो थुआड़ा कक्ख बी। एह् जमीनां इत्थै रेही जानियां थुआड़े, पैह्ले पता निं कुदियां हां, अज्ज थुआड़ियां ना, परसों खरे कुदियां होई जानियां। तुस कोई राम राम जप्पी लैओ, तुस निं मौका खंजाएओ। मिगी आखन लगे, "महाराज, सत्संग मुकदा ते बुड्ढा बमार आ, आखा दा शास्त्री महाराज आखेओ दर्शन देई आए, में जाने आह्ला।" में आखेआ, "कोई निं, आरती दे बाद जन्ना।" जिसलै आरती दे बाद च गेआ ना, ते मी कोल बैठा ते मक्खियां भिन भिन करा दियां, एह् गली गेदा लक्क पेई पेइयै ते टब्बर सारा बाह्र गड़ाके मारा दा। ते ओह् कल्ला गै बेचारा अंदर पेदा। कौन ऐ इत्थै कुसा दा, महाराज? कोरोना च तुसें दिक्खी निं लेआ? अजें बी तुसें चेता निं ऐ कोरोना? जेह्ड़ा हॉस्पिटल पुज्जी जंदा हा, लोक आखदे हे, "यार, ना, साढ़ा है गै निं ऐ।" आखदे न, "कैह्ली कुतै सानू निं कन्नै लेई जाने।" एह् ते दुनिया, महाराज जी। तुस कोई पुन्न कीते दे जेह्ड़े तुस कोरोना च बची गेदे ओ, नेईं ते लक्खां दुनिया उसले दी मरी गेदी ऐ उस बमारी कन्नै। थुआड़े कोई पुन्न है ना जेह्ड़े उस बमारी कोलू बचियै अज्ज बी तुस कथा सुना दे। ते जे उस घस्से च कुतै फसी गेदे होंदे, बड़े फसे लोक, जिंदे बेचारें दे संस्कार गै पता निं कीते न जां नेईं कीते। इ'यां जेसीबी कन्नै सुट्टी ओड़ी। तुसें पुन्न कीते दे हे जेह्ड़े अज्ज बचियै भगवान दी कथा च बैठे। और इ'यै ले कलयुग च घोर महामारियां औनियां, इक थोड़े लिखे दा ऐ, हजारां हाहाकार मचने। उस्सा समें महाराज जी केह् होया? उस्सा समें में सना दा हा, जिसलै में गेआ, बेचारा कल्ला गै रोआ दा, एड्डे एड्डे मुट्टे अत्थरू कड्ढियै, सारा टब्बर बेह्ड़े गड़ाके मारा दा। लम्मी बमारी होई जाए ते कोई लागै निं औंदा, उसलै बंदा रोंदा महाराज जी। जिसलै में गेआ ते छम छम रोया, आखन लगा, "शास्त्री जी, बड़ा दौड़ेआ इस टब्बरा लेई, अज्ज मेरे लागै कोई निं बौंह्दा।" बड़ा रोया, एड्डे एड्डे मुट्टे अत्थरू कड्ढियै रोया। जे मिगी पता होंदा कि मेरा कोई निं बनना ते में राम राम जपी लैंदा, पर अज्ज में पछता दा। हर बंदा पछतांदा महाराज। बस एह् माया दे नशे कन्नै पागल होए दा बंदा। माया ने इन्ना अन्ना करी ओड़े दा बंदे गी कि बंदा सोचा दा, "खरे मेरा पता निं केह् कुछ ऐ इत्थै।" ओ मूर्खा, तू कल्ला आया हा ते कल्ले तू जाना। उसलै फिर ओह्दे कोल बैठे दे में इक शब्द बोलेआ, उसी दिक्खियै शब्द बनाया में बुड्ढे गी। में आखेआ, "छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा।" बड़ा रोया, बड़ा रोया। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। जदूं जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जदूं जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। उस बुड्ढे कोल बेहियै बी एह् शब्द बनाई ओड़ेआ भई जब सना बंदेआ, कदें तू मेरी मेरी आखदा हा, अज्ज तेरा केह् ऐ? अज्ज तेरा केह् ऐ इत्थै? कुत्थै तेरी पैली जमीन? कुत्थै तेरे रिश्तेदार? अज्ज कल्ला ते कल्ला त्यारी कर। बचपन खेल में गुआया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गुआया, जवानी ने राम भुलाया। ओए आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओए आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। जेड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। ओए हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओह्दा नां तुसें बचाग, हरि दा नां। अजामल पापी भागवत कथा च औंदा, जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे। लास्ट समें जमदूत आए ते डरदे मारे होई गेआ, "नारायण बेटा बचाओ।" मारी बाज पुत्तरा गी ते आई गेआ नारायण। आई कौन गेआ? नारायण। हरि दा नां तैनूं आके बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। ओ सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओ छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। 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 बचपन खेल में गुआया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गुआया, जवानी ने राम भुलाया। आ बुढ़ापा कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बुढ़ापे बिच तुगी कु'न ऐ पुच्छा दा? कुसै ने तुगी निं पुच्छना ऐ। हड्डे पैरें दा बरेई ते राम जपन बेही। कोई निं पुच्छदा बुढ़ापे बिच। इस करियै बुढ़ापा सुधारना ते जवानी गी सुधारो पैह्ले। कोई बुड्ढा हा ते ओह्दी बुड्ढी मरी गेई। सुना दे? कोई बुड्ढा हा, ओह्दी बुड्ढी मरी गेई ते बुड्ढे दा बुरा हाल। हून बेचारा पैंशन लैंदा होंदा ते कोई रुट्टी दिंदा, ओह्दी पैंशन बी हैनी ही, कोई नहीं पुच्छदा। त्रै नूंहां, त्रै पुत्तर, कोई नहीं पुच्छे। लगा बुड्ढा खज्जल होन, इक उद्धरा ही कड्ढी ओड़दी, दूआ उद्धरा ही कड्ढी ओड़दी, अव्वल ते ताले मारियै चली जंदियां मकेरियां। बुड्ढा रवै भुक्खा। बुड्ढा दिखदे रौंह्दा, कुल्लै बापस औंदियां न, टिकट थ्होंदा, पर उ'नें रातीं औना, उ'नें खाई पी औना, कुतै लंच डिनर ते बुड्ढे ने घर बिच लुटसदे रौह्ना। बड़ा दुखी होई गेआ बेचारा। जिसलै रुट्टी बी लब्भना बंद होई गेई, बड़ा दुखी होया, सच में आखां। ते ओह् बुड्ढा इक दिन गुरु कोल चली, कोई लागे आश्रम, थुआड़े बी लागे कोई है आश्रम? नारायण। बुड्ढा चली गेआ गुरु कोल, आखला, "गुरु जी, बड़ा दुखी।" उन्नै आखेआ, "केह् होआ दुखी होने आह्ला होए? राम राम जप।" आखा दा, "महाराज, जिसलै जपने दा टैम हा, उसलै जपोया निं, पर हून बड़ा दुखी।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "जदुआं दी मेरी बुड्ढी मरी गेदी, मिगी ते कोई रुट्टी निं दिंदा। पुत्तर चली जंदे नौकरियें उप्पर, ते नूंहां स्कूटरियां कढदियां ते ओह् बी नट्ठी जंदियां। में ते रौह्ना भुक्खा भाना, महाराज जी, मेरी ते इज्जत कोई निं रेही। ओह् बाह्र खाई पी औंदे ते में रौह्ना कुतै मूलियां ते गोंगलू खंदा। मेरा महाराज जी कुछ सोचो।" जिसलै गुरु अग्गें रोया ते गुरु महाराज ने आखेआ, "कोई गल्ल निं तेरा।" आखला, "महाराज, इ'यां किरपा करो कि मेरा बुढ़ापा शैल लंघी जाए।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, तेरा बुढ़ापा शैल कढाई ओड़ने आं।" गुरुएं कोल सारे गै रस्ते होंदे, संतें कोल सारे रस्ते होंदे। ते गल्ल बी कट्टना बड़ा औखा ही। ओह् ते बुड्ढा चलाक हा ते ओह् ते कट्टी गेआ। ते तुसें मी तां एह्कड़ी गल्ल सनाई ऐ भई अगर कुछ बनियै जाए थुआड़े उप्पर औखी भारी, ते तुसें बी संदूक कोई बक्खरा रक्खना। तो मैं सना दा हा, मैं गल्ल सना दा हा उसले, मेरे बिच ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं, मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। मेरे बिच ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। सतगुरां कोलों मैं गुण पाया, सतगुरां कोलों मैं गुण पाया। ओए हारां वाले कोलों मैं गुण पाया, हारां वाले कोलों मैं गुण पाया। मैं सदा सदा बलिहारी, कर्मां दी मैं मारी आं। नी मैं सदा सदा बलिहारी, कर्मां दी मैं मारी आं। मेरे बिच ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। ना भगती ना दौलत पल्ले, ना भगती ना दौलत पल्ले, ना भगती ना दौलत पल्ले, ना भगती ना दौलत पल्ले। हाय मैं कियां गुरु जी तेरे आवां, कर्मां दी मैं मारी आं। हाय मैं कियां गुरु दे द्वारे जावां, कर्मां दी मैं मारी आं। मेरे बिच ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। मेरे पल्ले ना हरि जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। सतगुरां कोलों मैं गुण पाया, सतगुरां कोलों मैं गुण पाया। हारां वाले कोलों मैं गुण पाया, हारां वाले कोलों मैं गुण पाया। सदा सदा बलिहारी, कर्मां दी मैं मारी आं। नी मैं सदा सदा बलिहारी, कर्मां दी मैं मारी आं। मेरे बिच ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। लोकां ने जप तप तीरथ कीते, लोकां ने जप तप तीरथ कीते। मैं तीरथ कोई नियो कीता, कर्मां दी मैं मारी आं। नी मैं तीरथ कोई नियो कीता, कर्मां दी मैं मारी आं। मेरे बिच ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, कर्मां दी मैं मारी आं। लोकां ने, लोकी मैनू कहंदे सतसंग चल मां, लोकी मैनू कहंदे सतसंग चलना। ओ लोकी मैनू कैंह्दे सतसंग चलना। लोकी मैनू कैंह्दे सतसंग चलना। ओ सतसंग गुरु जी दियां जावां, करमां दी मैं मारिया। नी मैं सतसंग गुरु जी दियां आवां, करमां दी मैं मारिया। मेरे विच ना गुरु जी गुण कोई, करमां दी मैं मारिया। मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, करमां दी मैं मारिया। सतगुरां कोलों मैं गुण पाया। सतगुरां कोलों मैं गुण पाया। ओ हारां वाले कोलों मैं गुण पाया। हारां वाले कोलों मैं गुण पाया। सदा सदा बलिहारी, करमां दी मैं मारिया। मैं सदा सदा बलिहारी, करमां दी मैं मारिया। मेरे विच ना गुरु जी गुण कोई, करमां दी मैं मारिया। मेरे पल्ले ना गुरु जी गुण कोई, करमां दी मैं मारिया। बोलो शंकर भगवान की जय। बच्चू, बेही जाओ, बेही जाओ, इधर बेही जाओ। पानी रैह्न दे, चलो बाबू, जिसलै कथा होवे, उसलै निं पानी पलैना। कु'न ऐ स्याल पानी पिया दा? अग्गें ठंडा कन्नै मरा दे, होर कालजा कंबदा ई कुतै। जां ते लेआओ कोई चाह् दा कप। दिक्ख माइयां किन्नियां खुश होइयां न। चाह् दा नांऽ लेआ ते दिक्ख के गुड़कियां न। मैं सना दा हा, सुनो कथा, सुनो भगवान दी कथा गी पियो, कथा पीनी। बाकी सब कुछ तुसें लब्भी जाना, कथा उसलै लब्भनी जिसलै मुरली आह्ले दी किरपा होनी। कथा गी पियो, जेह्ड़े कथा पींदे उं'दा कल्याण होंदा। पानी जिसलै कथा मुकदी ऐ ते ओह् बम्बियां चला दियां, जिन्ना मर्जी पियो। मैं सना दा हा, सुनो कथा। राजे बलि, उस जुआरी ने 48 मिंट विच राज मिलेआ, 48 मिंटें च पूरा स्वर्ग दान करी ओड़ेआ। जिन्नियां कीमती चीजां हा ना, ऋषियें मुनियें गी दान करी ओड़ियां। महाराज जी, ओह् जुआरी दान करने कन्नै त्रै लोक दा राजा बनेआ, त्रै लोक दा राजा। दान बंदे गी उप्पर ठुआलदा ऐ, अमीर करदा ऐ बंदे गी। जिन्न अमीर होना ऐ, जिन्न सुखी होना ऐ, ओह् बंदा दान जरूर करे। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह्दी गरीबी जाई गै नहीं सकदी, पक्की गल्ल। उस्सा समें ओह् जुआरी कु'न बनेआ? राजा बलि। ते तुसें सुने दा, राजे बलि दा त्रै लोक दा राज हा, स्वर्ग दा भी राज, धरती दा भी राज, पताल ताड़ी ओह्दा राज, सुतल लोक ताड़ी। इक दिन राजा बलि अपने गुरु शुक्राचार्य गी आखन लगा, "गुरुदेव, कोई ऐसा रस्ता दस्सो जेह्दे कन्नै मेरा राज अखंड होई जाए। कदें इंद्र मेरे कोलू खोई लैंदा, कदें मी इंद्रा कोलू खोई लैना। कोई ओकड़ा तरीका दस्सो जेह्ड़ा मेरे कोलू दोबारा राज एह् खोवे गै नेईं, पक्का राजा बनां मैं।" एह् ते पुन्न न, जिन्ना चिर पुन्न न, इन्ना चिर सुख न थुआड़े घर। पुन्न मुक्कियै ते सुखें बी नट्ठी जाना। पुन्न नहीं, पुन्न खूब करने कट्ठे, जियां एह् पुन्न करा दे ओ तुस। महाराज जी, उस्सा समें गुरु शुक्राचार्य ने आख्या, "राजा, तू यज्ञ कर, दान कर, साधु ब्राह्मणें दी सेवा कर, गौ सेवा कर, गुरुएं दी सेवा कर, तेरे कोलू राज कोई खोई गै नहीं सकदा। जेह्ड़ा बंदा पुन्न करने आह्ला, ओह् कदें गरीब होई गै नहीं सकदा। गरीब उस दिन बंदा होंदा जिस दिन ओह् पुन्न करना बंद करी ओड़े। तू पुन्न करी जा, तेरे कोल इंद्र राज खोई गै नहीं सकदा। एह् गुरु ने शिक्षा दित्ती चेले गी। उस दिना कोलू गुरु दे आखे लग्गियै, बेशक राक्षस हे, पर ओह् बी गुरु दी मनदे हे, ओह् बी गुरु दी गल्ल मन्नियै चलदे हे। ते अस मनुक्ख होइयै बी गुरु दी गल्ल नहीं मनदे, सानू असर गै नहीं होआ दा। इसदा मतलब अस राक्षसें कोल बी नीच कोटि च चली गेदे। अस प्रेत ते नहीं होई गेदे? भड़कदा प्रेत कौन आ? भड़कदा। ते अस बी भड़का दे आं। जरा ओह् मरियै प्रेत बनदा, अस जींदे प्रेत भड़का दे। भड़कने आह्ला गै प्रेत होंदा। उस्सा समें राजे बलि ने यज्ञ करना शुरू करी ओड़ेआ। 12 साल लेई यज्ञ शुरू करी ओड़ेआ, 12 साल लेई यज्ञ दी दीक्षा लेई लेई। 99 यज्ञ पूरे होई गे, 99, इक यज्ञ रवा दा, फिर पक्का इंद्र बनी जाना। जेड़ा 100 यज्ञ करियै जाए, ओह् स्वर्ग दा राजा बनदा। होई सकेआ तुस करियै जाओ, तुस अगली बारी स्वर्ग दे राजे बनो। 99 यज्ञ होई गेदे हे राजे बलि दे, इक यज्ञ लास्ट होआ दा। सुनेओ हुन भगवान कि'यां आए न ओह्दे यज्ञ च। जेड़ा यज्ञ करदा ना, ओह्दे घर भगवान चली जंदे न, उसी भगवान कोल चलियै नहीं जाने पौंदा। पक्की गल्ल। जे दशरथ ने यज्ञ कीता ते ओह्दे घर राम आपूं आया। जे राजे बलि ने यज्ञ कीता ते बामन भगवान ओह्दे घर आया। जे राजे नाभि ने यज्ञ कीता ते ऋषभदेव भगवान ओह्दे घर पुत्तर बनियै आए। जे राजे मरुत ने यज्ञ कीता ते ओह्दे घर भगवान कृष्ण बनियै आए। यज्ञ करने आह्ले दे घर भगवान आंदे। बड़ी सुंदर कथा सुनो, पर थुआड़ा ख्याल कथा च नहीं है, थुआड़ा ख्याल है कि अज्ज बने दा केह्। जो कुछ भी बने दा ओह् थुआड़े लेई। जियां कल मैं इत्थूं उतरेआ ते इक माई आई, "अच्छा शास्त्री, खु'ल्ली गेआ लंगर?" ओह् मैं आखेआ, "जा खा पकौड़िये, तू कथा सुननी नहीं ते लंगर खु'ल्ली गेआ।" इत्थै ते सिर्फ बुड्ढियां आई दियां ना, नूंहां दे घर ना, जिसलै लंगर खु'ल्लना इ'नें फोन मारना, "आई जाओ हून रुट्टी खु'ल्ली।" दिक्खेओ फिर कि'यां औंदे महाराज। 8 बजे दा फिर लंगर चलना, फिर कुत्थूं लोक आई जंदे? कथा च लोक गै नहीं औंदे। नारायण। मैं उस्सा समें सना दा कि राजा बलि यज्ञ करा दा हा, 100वां यज्ञ। कुत्थै करा दा हा? नर्मदा नदी दे किनारे। नर्मदा नदी, नर्मदा दा हर कंकर शंकर ऐ, हर कंकर शंकर। जियां गंडकी दा हर कंकर सालीग्राम भगवान कृष्ण ऐ, इयां नर्मदा नदी दा हर कंकर शंकर ऐ, हर कंकर शंकर। और नर्मदा नदी बगदी मध्य प्रदेश, ओमकारेश्वर। आहा, उस नदी दा जेड़ा पत्थर होग, ओह् शंकर भगवान होना। ओह् भी कथा सनाना, ओह् क्यों शंकर बनेआ। कुतै तीर्थ भी करा करो। सच में आखा ना, निकलो इस दलिद्दरता चों बाहर। एह् दलिद्दर ही जेड़ा ऐ, इस खूहा विचों बाहर निकलो। जेड़ा खूह इक घर गृहस्थ संसार खूह ऐ, इस खूहा चों बाहर कढदे संत, आपूं नहीं निकलदा बंदा। दलदल च फसे दा बंदा आपूं नहीं निकलदा, जियां जियां निकलग इयां मता खुब्बग। पैह्ले पैह्ले नदियें दे कंढे, चोइयें दे कंढे दलदल होंदी ही नी? थुआड़े बी लाग्गे नदी ऐ, तुसें तजर्बा होना। बरसांती इंदे कंढे दलदल खोबा होंदा, ते जे कोई डंगर जां बंदा बिच फसी जंदा हा ना, ते ओह् जियां जियां निकलने दी कोशिश करदा, बिच धसदा जंदा। ते फिर उसी कि'यां कढदे हे? दूआ बंदा उसी बांह् फड़ियै कढदा। इ'यां गै एह् बी दलदल ऐ, एह् संसार दलदल ऐ। जित्थै तुस फसी गेदे ओ। हून कोई संत सतगुरु आग ते तुसें दलिद्दरता चों बाहर कड्ढग। तीर्थ भी करना। तीर्थ करने कन्नै पुन्न होन ते बंदा तीर्थ करदा, ते पुन्न नहीं होन ते बंदे कोलू तीर्थ भी नहीं होंदी। पुन्न होन ते बंदा तीर्थ करदा, तीर्थ उप्पर स्नान करियै बंदे दा मन शुद्ध होंदा, और शुद्ध मन जिसलै होंदा ते ओह् कथा बिच लगदा। और जेह्दा कथा कन्नै प्रेम ऐ, ओह्दा बंसी आह्ले कन्नै प्रेम ऐ। जेह्दा कथा कन्नै प्रेम नहीं, ओह्दा भगवान कन्नै कदें प्रेम नहीं होई सकदा। नारायण। नर्मदा नदी बगदी एमपी दे विच, ओमकारेश्वर। और उस नदी दा हर कंकर जेह्ड़ा शंकर भगवान, ओह् कि'यां बनेआ? बानासुर होया राजे बलि दा पुत्तर, बानासुर। ओह्दियां 1000 बाह्वां। राजे बलि दा पुत्तर होया बानासुर। एह् खानदानी लड़ी चला दी ऐ। राजा बलि ने ते भगवान विष्णु गी नौकर बनाया ते बानासुर ने शिव जी गी नौकर बनाई लेआ। प्यो ने भगवान विष्णु गी ड्योढ़ी पर खलैरी ओड़ेआ ते पुत्तरा ने शिव जी गी ड्योढ़ी पर खलैरी ओड़ेआ। भक्ति करी। राजे बलि दा पुत्तर हा बानासुर, ओह्दियां 1000 बाह्वां। शिव जी दा भगत। रोज हजारें दे स्हाबा मिट्टी दे शिवलिंग बनाइयै ना ते पूजन करियै ते उस नदी दे विच विसर्जन करदा। करोड़ें दे स्हाबा जेह्ड़े उन्न मिट्टी दे शिवलिंग बनाइयै ते नदी विच विसर्जन कीते दे। पार्थिव पूजा सुनी दी नी? पार्थिव पूजा, नेईं ते नेट च दिक्खी लैओ। मिट्टी दे शिवलिंग बनाने, उंदी पूजा करनी, संगार करना ते फिर जल च प्रवाही होनी। एह्दा बड़ा म्हात्म ऐ, बहुत ज्यादा। पार्थिव पूजा। एह् बानासुर करदा। मिट्टी दे शिवलिंग बनाइयै हजारें दे स्हाबा पूजन करना ते फिर 1000 बांह 500 ताड़ी कट्ठी मारदा हा। जिसलै शिव जी दा कीर्तन करदा हा ना, जय शिव शंकर जय शिव भोले, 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 जय शिव शंकर जय शिव भोले। उस मौके बानासुर 500 ताड़ी कट्ठी मारदा, 500 ताड़ी, 1000 बांह, 500 ताड़ी कट्ठी मारदा हा ते शिव जी अग्गें नचदा हा, कीर्तन करदा हा। इक दिन शिव जी महाराज ओह्दी पूजा पर खुश होई, शंकर बाबा खुश होई। शंकर बाबा ने आखेआ, "बोल भगता, अज्ज तेरी पूजा पर खुश होया, कोई वरदान मंग।" आखन लगा, "महादेव, मिगी एह् वरदान देओ, इक ते ड्योढ़ी दे पैह्रेदार तुस खड़ो, मेरी गेटा दे विच तुस नौकरी करो, ते दूआ वरदान मिगी एह् देओ कि जेह्ड़े करोड़ें दे स्हाबा में मिट्टी दे शिवलिंग बनाइयै इस नदी दे विच विसर्जन कीते दे न, ओह् सारे नर्मदेश्वर बनी जान।" बोलो नर्मदेश्वर भगवान की जय। जेह्ड़े नर्मदेश्वर भगवान होंदे न, उंदे उप्पर आपूं गै टिक्के लग्गे दे होंदे। मंदरें च जेह्ड़े, उंदी स्थापना करने दी लोड़ नहीं होंदी। इस शिवलिंग दी ते स्थापना कीती दी, उंदी स्थापना दी जरूरत नहीं होंदी, ओह् अग्गें गै स्थापन होए दे न। और ओह्दा पूजा दा मता फल होंदा, जेह्ड़ा नर्मदा नदी दा पत्थर होए। नारायण। नेईं ते मी लियांदे ते मेरे कन्नै जाइयै दिक्खी सकदे। मैं रोज ओह्दी पूजा करना, मैं रोज सालीग्राम दा पूजन करना, मैं जित्थे जन्ना मेरा मंदर कन्नै होंदा। जाइयै मेरा मंदर दे दर्शन करो, सालीग्राम दे दर्शन करो, नर्मदेश्वर दे दर्शन करो, गोमती दे दर्शन करो। साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ पूजा सालीग्राम भगवान दी ऐ। एह् मूर्ति पूजा ते हून कलयुग च चली ऐ। सालीग्राम दा पूजन विश्वामित्र ऋषि करदे हे, सालीग्राम दा पूजन अगस्त मुनि करदे हे। एह् सतयुग दी पूजा ऐ। सालीग्राम कृष्ण ऐ, आप कृष्ण ऐ। जि'यां भगवान ने 24 अवतार ले दे न, भगवान ने इक अवतार सालीग्राम दा ले दा ऐ। गंडकी दा हर कंकर जेह्ड़ा ओह् भगवान सालीग्राम ऐ, नर्मदा दा हर कंकर जेह्ड़ा ओह् शंकर ऐ। नारायण। ते जेह्ड़ा नर्मदेश्वर होंदा, ओह्दे उप्पर आपूं गै टिक्के बने दे होंदे, आपूं गै सब कुछ जनेऊ पेदा होंदा। उन्नै आखेआ, "प्रभु, जेह्ड़े करोड़ें दे स्हाबा में इत्थै शिवलिंग परवाए न, ओह् सारे पत्थर होई जान और इंदी पूजा दा फल मता होए।" भगवान शंकर ने आखेआ, "जा बानासुर, अज्ज दे बाद च नर्मदा दा हर इक कंकर शंकर होग। जा, तुगी वरदान देई ओड़ेआ, हर इक कंकर शंकर।" नारायण। फिर उन्नै आखेआ, "भोले बाबा, इक वरदान होर लैना, तीसरा।" उन्नै आखेआ, "बोल।" उन्नै आखेआ, "महाराज, 1000 बांह इंदा भार लग्गा दा।" उन्नै आखेआ, भोले बाबा ने आखेआ, "में समझेआ निं तेरी गल्ल।" उन्नै आखेआ, "प्रभु, मेरे बराबर दा कोई योधा गै निं धरती पर रेहा, कोई लड़ने आह्ला गै निं बंदा रेहा। जिद्धर जन्ना, पैह्ले गै अगले हत्थ जोड़ियै ते पैरें डिग्गी पौंदे। ते प्रभु, में केह् करनियां 1000 बाह्मां, जे कोई लड़ने आह्ला गै निं रेहा मेरे बराबर?" ते भोले बाबा ने आखेआ, "हून केह् करां?" उन्नै आखेआ, "हून प्रभु, तू लड़ हां मेरे कन्नै ते मेरी खुजली दूर होग।" शिव जी ने आखेआ, "यार, तू मेरा भगत ऐ, मी तेरा गुरु आं। शिष्य गुरु लड़न ते दुनिया ने तमाशा दिक्खना। जा, चिंता निं कर, मेरा गै दूआ रूप कृष्ण भगवान औग, मेरा गै दूसरा रूप कृष्ण भगवान औग, मियें कृष्ण बनियै औंग।" शिव जी ने आखेआ, "तेरियां 1000 बाह्मां कट्टियै परे सुट्ट, ते दो बचङन बस।" ते कृष्ण भगवान ने बानासुर दियां 1000 बाह्मां कट्टियां। कृष्ण गै शिव ऐ, शिव गै कृष्ण। जेह्ड़ा शिव जी दा भगत होइयै राम कृष्ण हरि दी निंदेआ करदा ऐ, ओह् भगत निं ऐ। भगवान शिव जी आखदे, "उन्ना चिर नरका च रौह्ग जिन्ना चिर सूरज चन्न धरती दी उम्र ऐ।" और जेह्ड़ा राम कृष्ण हरि दा भगत होइयै शिव जी दी निंदेआ करग, ओह् बी इन्ना चिर गै नरका च रौह्ग जिन्ना चिर सूरज चन्न धरती दी उम्र ऐ। एह् इक गै न, इक्को सिमरिये नानका। इ'यां बक्खरे बक्खरे रूप न, है इक ऐ। शिव द्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा। रामायण आखा, राम आखा दा, "मी पाई नहीं सकदा जेह्ड़ा शिव कन्नै, शिव दी निंदेआ करे।" तो मैं खैर कथा राजा बलि दी सना दा हा, चली जाओ ओह्दे पुत्तर आह्ले पासै। सुनो, राजा बलि 100वां यज्ञ करा दा ऐ नर्मदा नदी दे किनारे। 99 यज्ञ होई गेदे न, एह् लास्ट यज्ञ ऐ। फिर इंद्र बनना, कोई ओह्दी कुर्सी नहीं खोई सकदा। पर इंद्र ने सोचेआ, जे इस राजे दा 100 यज्ञ पूरा होई गेआ ते मेरा केह् बनग? सारे देवता कट्ठे होइयै अपनी माता अदिति कोल आए। देवतें दी माता कौन ऐ? अदिति। इक्को ऐ दोनें।